अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक अग्नि परीक्षा फिल्म के गाना रिलीज चुके जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा बुलबुल। अरे हम लोग अवल जान लो कि बुलबुल गाना कब तक होता, कौन चैनल से होता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसा निकल बा, गाना के लिखल बा, पूरा फुल जानकारी मिली तो कि ई वाला वीडियो में। तो ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तो देख लगी। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ, खेसारी लाल यादव के बुलबुल गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न छोटू यादव। अरे हम लोग गाना के लिखले बड़न बुलबुल गाना के लिखले बड़न छोटू यादव। बाकी तो लोग ये गाना म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बड़न आर्या शर्मा। बाकी तो लोग बता दी कि भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के अग्नि परीक्षा फिल्म के बुलबुल गाना कैसा होकल बा। गाना बहुत ही जबरदस्त होकल बा। अरे हम लोग खतरनाक महा खतरनाक खेसारी लाल यादव के अग्नि परीक्षा फिल्म के गाना होकल बा। जौन गाना के टाइटल बा बुलबुल। बाकी तो लोग बता दी कि गाना के कइले बा। तो गाना गइल बा भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज। अरे हम लोग खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों आदमी मिल के बहुत ही जबरदस्त तरीके से बहुत ही मस्त तरीका से गाना के गइले बा। बाकी तो लोग के गाना जौन बा तो सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज होकल बा। बाकी तो लोग बता दी क्या वीडियो फॉर्मेट में तो लोग के देखे के मिले। तो वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिले भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और नीलम गिरी। अरे हम लोग खेसारी लाल यादव और नीलम गिरी के साथ गाने के वीडियो शूट करल गल बा। बाकी वीडियो भी तो लोग बहुत ही खतरनाक देखे के मिली। अरे बोलो खेसारी लाल यादव के बुलबुल गाना के वीडियो भी बहुत ही खतरनाक देखे के मिली। बाकी गाना गइल बड़न भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज और बहुत ही जबरदस्त तरीके से गाना गइले बढ़ल। अरे बोलो बहुत ही खतरनाक तरीके से गाना गइले बढ़ल। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के बुलबुल गाना कब तक रिलीज होगा था। तो वाला जौन गाना बताओ 2 तारीख है। अरे बोलो यही 2 तारीख के 7 AM में। अरे बोले 7 बजे तो लोग सुने के मिली सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पे। यही 2 तारीख के 7 बजे तो लोग रेडी रह लेंगे सुर म्यूजिक के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज होकल बा। जौन गाने के टाइटल बा बुलबुल। बाकी बोलो गाना बहुत ही जबरदस्त बा। अरे मतलब बहुत ही खतरनाक महा खतरनाक गाना बा। अग्नि परीक्षा फिल्म के ई वाला गाना होकल बा। बाकी वीडियो में तो लोग नीलम गिरी देखे के मिलन। वीडियो भी बहुत ही खतरनाक शूट करल गल बा। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो को शेयर कर लें। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत